आज तो सार मेला में जाए। अब मेला में खिलाई केला। अब माल के अपना खियाए अकेला। मजा आ जाए। बंटिया रे सा बंटिया बारी रे मल्ला है भाई बरो रुक 2 मिनट आओ तनी। सर 2 मिनट को हलक हो यो अभी तक ना आई। अब लागत है कि हमारे घरवे में जाके देखे के पड़ी का तो महिया में कसी के सनिया मारी कच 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 कच। का रे बंटिया अल्लाह रे नमू अल्लाह गावो तारा गु काय बोल साला काय से बोलते इसे ते सर बोले ना कोपे से सर तारा दुआरी पर बैठल बारे आ तू सर लगइले बारा लारवा लहसुन मुंह में। ए सरऊ ज्यादा बिग मत पादो। तारा सरले हक देम त लार जी को मेला। ठीक बा भैया मत खिसियो चल चल ठीक बा चल। ठीक बा चल अरे तारा भाई आराम से ये तो नहीं मत बोली। लार हाथ नीचे रख ले बारो कान्हा पर रख। पटना होइसे कि ना मेला चलो जे मेला का रे सार मेला जाता रे पैसा रखले बारे हो पैसा बा लेकिन तनी कम बा। क रुपया रखले बारे 50 रुपया रखले 50 रुपया में झाटू खड़ी ते बारे ना चल ते खिया दे। हाँ सार चल चल बेचे दो माल के खियाए कही तो ना कहबा के 50 रुपया बा। चल बैठ जी बैठ ओकनी कहिया से नहीं जी रे साला वो अभी तो ओकनी के ना आइलो सु हमरा लागत उ सरवा मालवा के संगे चिमनी वाला रास्ता से निकल गइलन सो ना रे सरवा उ हमा से कहले बरसन आवे की वो यसन जरूर जान तारे सर बंटिया जन बानू मेहरारू सनी रेंटिंग पेंटिंग करेला हौ जे सरवा आइए गई। ए चलो चलो सुना तो सब मेला में के माल बेचा दी हम तो। ए हमर लार चलो सर बैक सर तोहनी के इंतजार में जलेबी के बारे में सोच सोच के मुंह दिले लार की गइल बा। ए चलो सो मेला में जिलेबी के लंड पीस खा लियो सो। ठीक बा चलो सर चल चल एगो तो भइल की रास्ता सार शॉर्टकट मार के रास्ता पागोनी सो। चलो सो हम चले के चलो चल। ए आई तार बिग बे चल मेला चलो लारना जिलेबी खेमता लोग चल सार हम तो बैलून किने बड़ा चल ए होय था रुको सो का भइल रास्ता में आगो ठोको। ए लार देखले बारा मुंह को मारो लात से कुड़िया जो ठोको। रे सर कोलू ते बारे बड़का जोकर ई हवे ठोकर लार कोइले बड़ा बकचोदी उठा के हाथ से फेंको कि हम उठा के फेंकी कह दे फेंक दी ना किसी तो मत हनी के सर हमार नु शिकार हो मारे लाते के फुटबॉल या उड़ी आ जाए। हम लार सोच ले बड़ा मारे के बाद मारा एकरा के लात से। अरे मारा तो हेरो चलो पीछे हटिया तू देख पीछे हटा लो बाइक गियर लगा के तनी।
देखला सो हिम्मत मरने लाते कि सर उड़ी आ गेलो हन ठोक हाँ, चल। चलो तो मेला चलो तो रे सर बोलुआ तो मार दे लखन लात के हरिया आ यही में चलो तो दशहरा के दिन तो वही टाइम को के त नानू फेकले रहली हो सरी पता नहीं यार ए भाइयों ऐसे मत कहो सो हमरा भूत से बड़ी डर लागेला। रे चुप चल चल के आगे आराम कर जाओ। चुप भोसड़ी वाला कुछ ना हुई चल चुपचाप। आओ सही जा आराम कर लिया बैठो सब बहुत ठंडा बैठो बैठो। अरे बाप आहा मन तो हार गेल भैया अरे बाप रे बाप। अरे बाप रे पूरा गोड़ दुखा गया। तनी को सेल्फी लेना। रे रे कलुआ का भइल बा रे? रे रे ढेर आराम कर लो तो चल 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 ए हवा के मेला में कहाँ ले आए तो हो कितना बढ़िया हम खोपचा में रहनी हाथ तोरा बहन के रख रे एकरा का हो गई बाप रे बाप ये सर कोलुआ के कहनी हो कि हरिया के लाते मत मार। ये सरवा के बुझाता कि मौगिनिया भूत धो ले बिया। बाप रे बाप हम तो भागता नहीं। काहे राजा आओ ना बजा लो बाजा भाग भोसड़ी जाके कनिए से बजवाओ हम भागत नहीं। ए तो मौगा मत दो भाग गई हो कहनी के चलो खाना बजा बजा लो तो होने भाग भोसड़ी हते हमरा के ना हम तोरा के लिया तो दिन दुल्हा बाबा लगे तो रोहे जी इलाज होई। रे आ ये बाबा के हॉस्पिटल कहाँ बा रे? रे तू बाबा के हॉस्पिटल थोड़े हो बाबा के कुटिया हो उहे मंत्र मरी हो। चल एकरा के ले चल। अच्छा वो जाओ हो रे वो जाऊं ले चल जल्दी। ठीक बा एकरा के ले चल एकर जवानी के बोझा वही ओझा से बढ़वा दिया चल ले चल। ओए माँ ए हमरे कहाँ नहीं करल हो जरा पकड़ा हकुनी मकुनी डकुनी हट के हटा के सट के सटा के तोरा के मरनी मंत्र अपन गार में के दम लगा के छू चल तो हो गए ले ले हई एक हाली लगाइए दू हाली खाइए तीन हाली नहाइए जो तोर 9 महीना की छुट्टी हो गई जो। बाबा प्रणाम जा सट रहियो। अरे बाप रे ए महाराज एकरा का भइल बा ऐसे हरकत करत हवे इ नर ह कि मादा? महाराज इने नर बा ना मादा आ एकरा धइले बा दुनु आधा आधा। एकरा पकड़ लो हम मंत्र मारत नहीं बहिन ए धर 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 हट के हटा के सट के सटा के तोरा के मंत्र मारत नहीं गार में के दम लगा के छू। काए बाबा हई जवानिया तहरे नाम में कदी का रे हमरा के कठमौगा समझता रे हम अपने तेगाला बाबा के चेला हई। लार खाती देले बानी अपन नाता पाता मारी ऐसन मंत्र की भूत हो जाए ना पाता। राम रमैया राम के पगड़ी बारा चाम के टीका कर रोड़ी के पोष धरा घोड़ी के ईश्वर महागौर पार्वती दोहाई की छू। काए बाबा इरुआ का कोइले बानी हे कोनी में दुनु में तब मजे नहीं खे अब जवन सुख मिली रहुए मिली ए बाबा हे बोल सन हट के हटा के सट के सटा के तोरा के मारा तनी मंत्र अब की अपना पूरा गार में दम लगा के मस्त छू। हाथ तोरा बहन के रखे तो मंत्र फेल हो गए। हाथ तोरा बहन के रखे कोनो मंत्र के आप काम नहीं करो बुझाता झोरा बोरा लेके भागे के पड़ी।
काहे बाबा बाबा आओ बाबा आजा बाबा आजा बाबा आओ बाबा। रे सरवा ई तो बाबा के छोड़बे ना करब तो हमनी के झाट छोड़ी। चल सर भाग चल चल सरवा। बाबा अरे बाबा रुकिला बाबा पाखो पापिया सलाम बचावा। बाबा बाबा जवानी के प्यास बुझा गई हो बाबा।